जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। ग्राम पंचायत कचंदा बेलादुला मुख्य मार्ग म आज दुखद घटना, जिहां छह मवेशी जानवर ला हाईवा गाड़ी ठोकर मार दी हे, जेकर ले सब्बो मवेशी जानवर के जान चल दे हे। फिलहाल ग्रामीण संग ग्राम पंचायत कचंदा सरपंच मौका म पहुंच के दोषी मन के ऊपर कार्रवाई के मांग करत हे अउ जैजेपुले थाना प्रभारी संग पुलिस प्रशासन आवागमन ला नियंत्रण करे के प्रयास करत हे। सीजी पंचायत न्यूज ले डॉक्टर रामकुमार मनहर की ग्राउंड रिपोर्ट। नमस्कार, जय जोहार। छत्तीसगढ़ के नंबर 1 चैनल सीजी पंचायत न्यूज म आप जम्मो लोगन के स्वागत हे। अभी हमन सक्ती जिला के जैजेपुर के गांव बेलादुला कचंदा के बीच पहुंचे हन, तो आप मन देख सकत हवा कोन तरह के यहाँ पर एक घटना घटे हे। काबर की घटना रात के बताए जात हे। आप मन देख सकत हवा, हाईवा कुछ मवेशी मन ला यहाँ रात के रौंद के वहाँ घटना रात के घटित होए हे। कुछ यहाँ पर लोगन मन यहाँ पर कार्रवाई के मांग ला यहाँ पर मौका म मौजूद हवय, लेकिन फिलहाल अवैया जवैया लोगन मन ला भारी परेशानी होवत हे। आप मन देख सकत हवा यहाँ पर मतलब आवागमन बंद हवय कुछ समय के लिए, काबर कि यहाँ कार्रवाई के मांग हवय। तो कुछ ग्रामीण मन पहुँचे हे, का कुछ यहाँ पर हवय ओला बताही। सर, आपके स्वागत हे हमर चैनल म। जी, और नमस्कार। का होए हे, ओकर बारे में थोड़ा बतला दीजिए सर। सर, मोर नाम शिव कुमार कर्ष हे। जी। ए रोड म ना राखड़ के बहुत ज़्यादा परिवहन किया जात हे बड़े बड़े हाईवा ट्रेलर द्वारा। तो छह ठो गौवंश ला रात्रिकालीन म कोई हाईवा गाड़ी वाला ह मार के चल दे हे, जेकर इंसाफ के लिए हमन गांव वाला मन चक्का जाम करत हन और ए मन के ऊपर सख्त कार्रवाई किया जाए, एकर लिए हम शासन प्रशासन से मांग करत हन। हमन सब गांववासी, सरपंच पंच सब एकाग्र हो करके ए जेतका भी कांड होए हे गौवंश मन ला, एमन के कफन दफन के कार्यक्रम ला करवाए बर ए गाड़ी संचालक जो राखड़ परिवहन करत हे, जो ठेकेदार हे, ओला हमन एमन बुलवा करके कार्रवाई के मांग करत हन। और प्रशासन से भी हमन कहत हन कि सख्त से सख्त एमन के ऊपर कार्रवाई किया जाए। हमन ओकरे वजह का ये हाईवा गाड़ी मन ला भी खड़ा करवाए हन। अच्छा सर, ये आवागमन भी बंद हे, है ना, तो ओकर लिए का कहना चाहे? का भाई है, लगातार अभी की घटना न होय, कोई नया घटना न होय, बार-बार एकर पहली भी बार-बार घटना, अभी तो मवेशी मन के जान गे हे। कभी-कभी ऐसे होथे कि जब से सड़क बने के चालू होए हे या बन के कंप्लीट हे, वहाँ कई आदमी के भी जान चल दे हे। तो ओला का कहना चाहत हे सर आप? वही तो कहा था, स्पीड में नियंत्रण किया जाए। जी। और एमन के ऊपर प्रोटोकॉल नियंत्रण किया जाए, रात्रिकालीन में गाड़ी ला नियंत्रित रूप से चलाया जाए, चाहे काकरो जान हानि के घटना झन होए। अभी 3 दिन पहले भी इस राखड़ गाड़ी में जैजेपुर में एक्सीडेंट में एक झन भाई के जान गिस हे। जी, जी। ओकर छोटे छोटे बाल बच्चा अनाथ हो गए, ओकर बीवी विधवा हो गए, जी। ओकर माँ बाप जो ओकर ऊपर आशा रखे रहिस हे, जी। ओकर से विहीन हो गए। हमन शासन प्रशासन से यही आशा करत हन। जी, तो सर, एमा अधिकतर जो हाईवा गाड़ी चलाथे, ओमा शराब के नशा में रथे सर, ओला आप का कहना चाहत हो सर? शासन से मैं यही कहना चाहत हूँ कि एमन ला शराब ला चेकिंग किया जाए और गाड़ी मालिक मन भी 24-24 घंटा गाड़ी चलावात हे ओमन से, ड्राइवर मन से, जी। ओमन ला सोए के टाइम नहीं मिलत हे, आँख भी झपकी लग जात हे और ओकरे कारणवश ये दुर्घटना आज होइस हे। ये तो गौवंश हे, जी। हो सके कल के डेट में आदमी अगर खत्म हो जातिस, हो जातिस। छह झिन, त ओकर घर के तो पूरी स्थिति खराब हो जा रहतिस। जी, जी। बस यही कहना चाहत हूँ मैं। हाँ। तो आप मन सुने हा, जिन प्रकार से ग्रामीण एक युवा साथी कचंदा के ही रहोइया, वह भी बड़े प्रकार के जैसे घटना हवय और ये अलग-अलग दृश्य आप मन देख सकत हा, पूरा मतलब दुखद घटना हे, काबर के कचंदा बेलादुला नहर पार के बीच के जो घटना हे, वहाँ पर रात के होय, तो यहाँ पर मौका म ग्राम पंचायत के सरपंच यहाँ मौका म मौजूद हवय सुबह से, काबर की कार्रवाई के भी मांग हे और लगातार फोन लाइन के माध्यम से संपर्क कर कार्रवाई के मांग ला भी संपर्क साधे के प्रयास करे जात हे। तो आप मन देख सकत हवा, ये ग्राम पंचायत कचंदा सरपंच हे, तो ओकर से बातचीत करके थोड़ा आप मन ला बताए के प्रयास करूँ। सर नमस्कार, हमन के चैनल में आप मन के स्वागत हे। तो ये घटना हे, ओकर बारे में बताओ। ये जो घटना है, बड़ा दुखद घटना है और गाड़ी मालिक मन ला भी एमा अंकुश लगाना चाहिए। जितना भी डस्ट गाड़ी चलत हे, ओमा बिल्कुल कार्यवाही होना चाहिए, या तो धीमे चलाए या फिर ओमन के अंकुश में लगाए पूरा। और शासन प्रशासन ला भी ध्यान देना चाहिए, पुलिस प्रशासन ला भी ध्यान देना चाहिए। ओमन तो अपन परमिशन दे देथे, ओकर बाद गांव के जनता और पूरा एकर भुगतत हे और परेशान होत हे। तो एमा बिल्कुल कार्यवाही होना चाहिए। और आज छः छः ठो मवेशी जो है ओकर गाड़ी से ये टकरा करके जो अंत हो हे, ओकर बिल्कुल कार्यवाही होना चाहिए। सर, ये तो अभी मवेशी के हालत हे, खतम हे। कभी कभी ऐसे होथे कि जब से सड़क बने के चालू हो रही, क्या सड़क बन गे, ओकर बाद कई आदमी के भी जान चल देथे सर, तो ओकर लिए का कहना चाहत हव सर? बिल्कुल, एमा तो कड़ी से कड़ी कार्यवाही होना चाहिए। आज मवेशी हे तो इतना ये है, आज मान ले छह आदमी खतम होतिस, तो का स्थिति होतिस, पूरा प्रशासन हिल जातिस, है ना? जी। तो प्रशासन ला बिल्कुल एमा अंकुश लगाना चाहिए और कार्यवाही करना चाहिए। सर, ठीक है, तो आप मन सुने हवा, वही बात ला कहिन हवा ग्राम पंचायत के सरपंच ह। तो ये जो दृश्य है, ओला ग्राउंड में हमन आप मन ला दिखाना चाहबो और प्रयास करबो कि आप मन देख सकत हवा, ये अलग-अलग जगह म क्षत-विक्षत स्थिति म ये मवेशी मन यहाँ पड़े हवा, देख सकत हा, जेकर लिए मतलब कार्रवाई के मांग और ग्राम पंचायत के सरपंच संग यहाँ ग्रामीण मन, युवा मन पहुँचे हवा कि कौन तरह के यहाँ कार्रवाई करे के, काबर के मवेशी के लंबा कतार यहाँ बने हवा, आप मन देख सकत हवा, यहाँ पर मवेशी के देख सकत हा, यहाँ पर मुख्य मार्ग में ही हवा, यहाँ पर भी देखा मवेशी कौन तरह के यहाँ पर सड़क से साइड में मतलब टक्कर से यहाँ पर फेंकाए हवय, बाहर गए हवय। तो ये मन गांववासी मन भी यहाँ देख सकत ह पहुँचे हवय, काबर के सब्बो के जुमा म हे, कार्रवाई के मांग तो करत हवय। यहाँ पर देख सकत ह पूरा गाड़ी के लंबा लाइन लगे हवय, अउ अवइया जवइया मन ला थोड़ा परेशानी होबे करत हवय, काबर कि ये मुख्य मार्ग है, जैदीपुर ले गोबरा पहुँच मार्ग है, है ना? तो ये देख सकत ह। सर, आप एकर बारे में का कहना चाहते हैं? कैसे मवेशी ये घटना होने के बारे में? अब एकर बारे से का कहना चाहा मैं? नहीं, ये प्रकार के जैसे मान लीजिए हाईवे के जो गति है, ओकर मतलब मुख्य मार्ग है, तो स्पीड लगी है, हाँ, नियंत्रित होना चाहिए। नियंत्रित 20 किलोमीटर प्रति घंटा, ज़्यादा से ज़्यादा। तो वही बात अभी कही है, काबर म नियंत्रित अगर रथिस गति है, तो ए प्रकार के घटना भी नहीं घटतिस, काबर कि मवेशी के जो जान गे हे, छह-छह मवेशी के यहाँ जान चल दे हे। यहाँ पर आवइया जवइया मन ला भारी परेशानी होथे। आप मन देख सकत हा, यहाँ पर सड़क विभाग के द्वारा भी यहाँ पर लोगन ला जागरूक करे के लिए यहाँ संकेतक बोर्ड लगाए जाथे। यहाँ पर जेमा लिखाए हे, दुर्घटनाग्रस्त व्यक्ति की मदद करें लिखाए हे। यहाँ दुर्घटना हुए, गाड़ी चलाते हुए मोबाइल की बात न करें, ऐसे। लेकिन ये जो स्लोगन है, लोगन के लिए कोई काम नहीं आथे, काबर कि जहाँ पर बोर्ड लगाए गए हैं, वहीं पर घटना हो जात हे अउ एमा कई प्रकार के समस्या होथे। तो आप मन देख सकत हा, ये जो वाहन है, वाहन के पूरा लंबा लाइन लगे हे, हाईवा मन लाइन लगे हे अउ अवइया जो। सर, आप मन के परिचय बता, चैनल के दर्शक मन ला बताहा, आज जो घटना घटे हे कचंदा बेलादुला के बीच में मवेशी, ओला बतावा सर। हाँ, मैं हर सम्माननीय श्री राकेश कुमार टंडन, ग्राम पंचायत बेलादुला के ग्रामवासी हूँ मैं ह। और हमर यहाँ बहुत दुखद घटना घटे हे कि हमर यहाँ गौ माता मन के बहुत ही बेदर्दनाक घटना घटे हे। और यह मोटरसाइकिल में ठोकाय नहीं हे सर, ना ट्रैक्टर में ठोकाय नहीं हे, ना यह कार में ठोकाय नहीं हे, ना बाइक में ठोकाय नहीं हे। ये ठोकाय हे बड़े गाड़ी में, हाईवा में। हाईवा में। और सर, मैं खुद 3:30 बजे आए हाँ और ओला अपर डिपर करे हाँ, रोके कहे, नहीं रोकिस, मैं खुद बाल बाल बचे हाँ। तो मैं हर प्रशासन से निवेदन है मोर कि ये हाईवा ला जो चलात हे, वो नियंत्रण में चलाए, हमन नहीं चलाए वाला मत कर, नहीं कहतन, जी। नियंत्रण में चलाए और बहुत ही स्वतंत्र चलाए। अभी एकर नुकसानदायक कौन दिही? तो हमर यहाँ सम्मान्य श्री प्रशासन से निवेदन है कि एकर कुछ पहल किया जाए, ओकर बाद में ही ये चक्का जाम खुलही। सर जी, अभी तो ये जो घटना घटे, ओमा मवेशी मन के जान गे हे, खुदनखास्ता अगर आदमी के जान चल देतिस त का होतिस सर? अब ओकर बारे से मैं हर आप मन के चैनल के माध्यम से बताना चाहत हूँ सर कि एला सरकार हा का करही, का नहीं करही, तेला वही जानही। ए पहली बात तो मुसवा चोर चरात हे, अउ करात हे, त हमन वो सब चीज नहीं कहतन। जी। लेकिन मैं हर सम्मान्य श्री सरकार से ये विनम्र निवेदन करत हूँ कि ये फिलहाल ये हाईवा के जो गतिविधि है, वो बिल्कुल गतिविधि हिसाब से चलाए। मैं बाल बाल बचे हाँ, अउ अगर खुदनखास्ता एहर आदमी में होतिस, ठीक ना, तो बहुत बड़े घटना होतिस। अभी आप मन हमारे बीच में नहीं रहता है, पूरा चक्का जाम करते हैं ना, अभी तो खूब खूब भूलकन सन। जी। ठीक है ना, तो सर मैं यार सम्मान्य श्री सरकार से निवेदन करत हूँ कि ये नियंत्रण करें और ये राखड़ वाला काम ला बंद करें। धन्यवाद। मैं जय श्री राम, जय गौ माता। मैं ग्राम कचंदा के, मैं गौ सेवा समिति के अध्यक्ष। ये देखते हुए घटना ला के गरवा मन ला ठेस के भागे हाईवा वाला मन, हमन ला अउ कुछ नहीं चाहिए, हमन ला इंसाफ चाहिए। अउ वो गाड़ी ड्राइवर हे, वो गाड़ी वाला हे, ओखर ऊपर कार्रवाई होना चाहिए। जय श्री राम, जय गौ माता।